नेताजी अब के लिए बीजेपी से और सीट मिलता तो हाँ कंफर्म बा। काहे का कन्फर्म बा सोने वाला दोसरा के देता बे तब 5 साल झोरा ढोले बानी ना मिले तो फट दे आरजेडी में जाई। आरजेडी वाला कोनो खाली नहीं है। आरजेडी में तो सही तेजस्वी वे दोसरा के चुनाव लड़वावत रहे। आरजेडी से ना मिले तो जनसुराज में जाई। जौन सुराजो में सीट नहीं है महाराज खाली हाथना जल्दी यात्रा उठल बने रहा सब दोसरा के सीट दे दिल बड़ा सा। तो सगरी से ना मिली तो एगो पार्टी बिया। कौन पार्टी है? तेज प्रताप के पार्टी। रो महाराज तो दल बदल हुए बनी जेने माल देखो तो उन्हें गाना रखते पागल हड़ो कि विधानसभा का चुनाव आवेला 5 साल पे एगो मेला हो। ए मेला में कूद जाएगा बा तो वोट तो सब तार लोग हमारा जोरे ही बड़ो नो जीत हमार पक्के बा। नमस्कार प्रणाम। हम आगुल बानी गाँव में आई चली लेकर चलते मुकेश नेता के टिकट मिल गुल बा उनसे बात करावत तनी। आई टिकट मिल गुल बा रौरा का कहल चाहता नहीं? हम बहुत खुश बानी आज हमारा टिकट मिल गइल बा। धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। काहे कि हमने के जनता में 5 साल काम कइले बनी जा यही से हमारा टिकट मिललो बा। देखो कौन है यार